السلام عليكم، ازيك يا اكسل؟ بقالي كتير من كيوية ليك ما تقولي لي ملابس سنة وليك يا بسم الله الرحمن الرحيم. ओ भाई मारो मुझे, ओ भाई मारो, ओ नाइस वन मोर। ओ भाई मारो, ओ भाई, ओ भाई मारो मुझे मारो। भाई मार ही डालो, मार ही डालो मुझे। चल